हामिदन व मुसल्लियन अम्मा बअदु इन्न शर्रद दवाबि इंदल्लाहिल्लज़ीना कफ़रू फहुम ला युमिनून। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। जनाब काबिल कदर इज़्ज़त व एहतराम शेखुल कुरआन अल्लामा बहरुल अमीक हज़रत मौलाना मोहम्मद तैयब अमीर इशाअत तौहीद व सुन्नत कुल पाकिस्तान व दीगर उलमाए किराम व तुलबाए किराम व सामिईन, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि। दगा अज़ीमुश शान मुहीरुल उक़ूल आलमी इज्तिमा इनइक़ाद बउनवान इशाअत तौहीद व सुन्नत दाद मौलाना मोहम्मद तैयब मुअर्रिफ़ का खुसूसन मौलाना शम्सुल हुदा वगैरह ददवी शहादत दे सामिईन पर रहमत दे खुसूसन पचपिरान पर दे अल्लाह ताला तरफ दा गनीमत दे। चूँकि तक इज्तिमा चूँकि तक आलमी इज्तिमा दे पो आलमी सतह बाद चंद गुजारिशात इस्ताज़ो सामने पेश करूँ। इशाअत तौहीद व सुन्नत ददे तारीफ कोल जरूरत निश्त दे ददे दानून दा ऐलान कई इशाअत तौहीद व सुन्नत टोल मज़हबी दे पाल्टियों ना उच्चत माफो बेहतर दे ददे तारीफ जरूरत निश्त दे। चूँकि दा इज्तिमा आलमी दे जसुर में दा गुजारिश कुम उम्मत मुस्लिम दुई पर मौजूदा वक्त के तबाह बर्बाद दे दुई तौहीद बाद अमल न कर दे ददी वजह दादे जलालत दादे से दुई तौहीद व सुन्नत बाद अमल न कर दे कदुई तौहीद और सुन्नत बाद अमल हो करनो तो दुनिया दे अल्लाह ताला दिन न रड़ा शो मौजूदा वक्त पटोल कुर्रे अर्द के तमाम आलमी सतह बादे आलमी दुनिया सामने न मुसलमानान देहश गर्दी शिकल रूप के पेश गई बे तौहीद अमल नकोल पोइसरा हगेंद रुस्ते बिला दलील बिला सबूत बिला तहकीक नाम निहाद दहशतगर्दी पर नुम वादे मजलूम मुसलमानान व कत्ल आम खुद रेजी गए मुसलमानात दहशतगर्दी खुजम मजूमत कुम लेकिन मुसलमानात दहशतगर्द न दे दहशतगर्द कुफार दे मुसलमानात पर दहशतगर्दी निस्बत खोल दा जलालत शहालत हमाकत दे मुसलमानान दे टूल इंसानान पर हुस्न सलूक खैर ख्वाही बिरादरी उखवत उल्फत मोहब्बत अमन अमान दावत वर्के हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे आयम व बादशाहान दे पारा पखुतूत सिरे सरा तबलीग कर दे दावत वर कर दे तौहीद यो खत लेगल हेरकल बादशाह दे पार हा खत यो शिकर दाओ
वस्सलाम अला मन इत्तबअल हुदा। सलमत्या अमन अमान हक शाद बारद हक हिदायत तबदारी कई बुलफिक्र दाद ए हरकल बादशाह अस्लिम तस्लम। इस्लाम रौड़ा तौहीद मना, तौहीद कबूल कवा तब सालिम पात कीगी। इसके अमन आमान थे। मौजूदा उम्मत मुस्लिम न तौहीद पे जिंदल, न अल्लाह ताला दीन पे जिंदल, न अमल कमा हक हु। उमर रदी अल्लाह ताला अन्हु यो रोज पर मकाम इब्राहिम की हजरत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मुलाकात कर। ओल ए जुमा दोस्त, ए जुमा हबीब दाजा ईसान का इब्राहिम सल्लल्लाहु मुबारक ज़ैद जुमा ज़रा दागवारे ज़ पदेसा की दो रकात नफल मूज कम। हुजूर ओल ए उमरा जुमा ज़रा हम दागवारी, लेकिन दिन कानून नहीं शोर दे, दिन नहीं योश दे। हगावल ए हुजूर जुमा तजवीज़ दाताई दाखो दिन शो। हगावल ए उमरा इंसान देर मुअज़्ज़ज़ दे, इंसान आंदो बार दीन पो अर्श के जोड़ेगी न पो फर्श के, अर्श के जोड़ेगी न पो फर्श के जोड़ेगी। हगांदा सो रोज बाद दाया नाज़िल शो वत्तखिज़ू मिन मकाम इब्राहीम मुसल्ला। बहरहाल दीन पे इज़्ज़त न दे, वाई मो खलक दीन तरफ वाड़ू। हयात बशरियत फी जमीअ ज़ुरूफ़िहा। दीन यो दस्तूर यो निज़ाम नुम दे इंसानानो जिंदगी दे पार तो हर वक्त अल्लाह ताला आसमानी दिन तौहीद सन्नत मुग पर खोल दे। अल्लाह ताला आसमानी दिन महबूस मतरूकुल अमल दे इंसानानो खुद साख्ता दिन लगा जमहूरियत शो दा मंजूर दस्तूरुल अमल दे लदे वैना मुसलमानान दा मुसलमाना तो बर तबाही बर्बादी हलाकत जलालत मुसलमान तो बर तौहीद हकद अर्श लरागल दे लदे वैना हर जगह मुसलमानान मजलूम मगलूब मकहूर दे न दुई जान महफूज दे, न बाल बच्चा महफूज दे, न माल न दौलत न मुल्क न इज्जत न गैरत न ईमान न इस्लाम न मजहब महफूज दे, न मदारिस महफूज दे, न मसाजिद महफूज दे, आओ न मुक़द्दस मुकामात महफूज दे, न मकाबिर महफूज दे, न उलमा किराम इशाअत तौहीद वाला महफूज दे, ना नामूस शानी सहाबा किराम महफूज दे, न नामूस शानी उम्महातुल मोमिनीन महफूज दे, न नामूस शानी रिसालत महफूज दे। वक्तन पर वक्तन तौहीन रिसालत की, हालांकि गुस्ताख रसूल वाजिबुल कत्ल मरदूद तौबा दे लदे वही ना फतेह मक्के पर रोज के 12,000 साहबा किराम दाखिल शो 10,000 रागल और मदीना मुहाजिरीन अंसार 2,000 को लार के शामिल शे हो दो एकदम ऐलान कर मुज़ाहमत अल-यौम यौमल मज़हमा निर रोज दे मुकाबले रोज दे मुज़ाहमत रोज दे द कुफारो बयंगी उहुद के जुमगा 60-70 अकाबीर साहबा किराम शहीद कर दे हम लोग दुई सरुन बगोस को
वीरदल कुफार मरऊब परेशान छो अशिद्दाउ अलल कुफार रुहमाउ बैनहुम ददीदा शबतो वरसल हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पखफुल दुश्मनान कातिलान कुफार दे रहमत ऐलान कर अल-यौम यौमल मरहमा ए जुमा साहब करामो निल रोज दे रहमत रोज दे अमन आमान रोज दे माफी रोज दे मात पर अल्लाह पाक दिरे इख्तियार वर करो कत्ल गुलामी माफी माफी कर दे अल्लाह पाक से पता है वइन्नका लअला खुलुकिन अज़ीम ए जुमा दोस्त साखलाक देर उशद तबकुल दुश्मन हम माफ कई कौल माफ हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उस घर जुमा पदे नुक्ता के दे कौल माफ हुजूर यो गुस्सा है रसूलो इब्न ओतल गुस्सा के रसूलो हगे तो पर न तोबा न हगे तोबा कबूल शो न हगे तो पर माफी मिलो शो हगे तो बैतुल्लाह शरीफ गलाफ निसी फरियाद के जारी के आजी के वा वैला के ए जुमा परवरदिगारा कौल दे पारा कुफार दे पारा माफी मिलो शो दे न मा दे पार माफी मिलेगी न जुमा यानी तोबा कबलेगी दारेगा चलोर जनाना वो दारेगा चलोर जो गुस्सा करते जनाना वो हवई हम सर कलम को मौज़िम वक्त ख़त्म दे हजरात तौहीन रिसालत दास जुर्म अज़ीम दे दे इलाही सुर्फ सजा मौत दे न तौबा कबलेगी आओ न माफी मिलेगी इज्तमातिल उम्मतो वत्तफक़तिल अइम्मतो अला मन सब्बन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युक़तल हदन मोमिनन औ काफ़िरन फला तुक़बल मिन्हु तौबतुहु लितवक्किरिही सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुल उम्मत इज्मा मुनअक़द दे अइम्मा मुतफ़िक़ दे पदे खबरबाजी नो हागा वाजिबुल कत्ल दे हागे तौबा न कबलेगी लदे वजना बस कबूल लदे वजना अफसोस खबरदार दे यो गुस्सा है रसूल अगर बरसर आम हुक्मरान फांसी हुक्र नु चाक कुदरत बनो आइंदा दबार तौहीन रिसालत कौन लेकिन जुनूब हुक्मरान पखफुल मुफाद इक़्तिदार द पार द बहिर कोतुल राजी कोल द पार तो यानी द बहिर कोतुल राजी कोल द पार थी वर्के तू बातिल कोतुल राजी के अल्लाह राजी न गए वल्लाहु व रसूलुहु अशद व आखिर खिताब में ना अनिल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अस्सलामु अलैकुम या यम्मल गफीर मेहरबानी देर मेहरबानी को देखते हैं हमारे पास जी दावत खिताब और तुम मारूफ नौजवान आलिम दीन दे मौलाना कारी नूरुद्दीन से इंशाल्लाह दागे बयान दे दागे नमक के दा इशात तौहीद व सुन्ना ज़िला गुनेर नाज़िम आला हज़रत मौलाना हज़रत हुसैन से था दावत हुकूमत चाहे दफल दिल्ली नुमाइंदगियों की मुख्तसर खिताबों की मौलाना हज़रत हुसैन से क्या
الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله صلى الله تعالى عليه وعلى آله وأصحابه أجمعين أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قل يا أهل الكتاب تعالوا إلى كلمة سواء بيننا وبينكم ألا نعبد إلا الله ولا نشرك به شيئا ولا يتخذ بعضنا بعضا أربابا من دون الله فإن تولوا فقولوا اشهدوا بأننا مسلمون عزتمندو حاضرینو مشرانو امزولو او کشرانو رونو چونکہ زمن اکابر شیوخ زمنگا صوبائی قائدین آغی ټول موجود دی انشاءاللہ دا عظیم الشان اجتماع تربیتی اصلاحی دا اشاعت التوحید و سنہ دی اجتماع کی د خپلو مشرانونا د اشاعت التوحید و سنہ مقصد غرض او د دې پروګرام دعوت مخلوق ته رسول داغي داعیانو تربیت کېدل دې د پاره جمع کیږو دې د پاره هر علاقو کې علي زلي کیږي یو بل سره ملاقات کیږي چې توحید او سنت په یو ډیر لوی محنت سره د پاکستان کی بار دنیا کی ګډ ګډ ته رسیدلې ده نو په دې تاریخ باندې هر یو مرګري لا کشر لا د خپل مشرانو داستان لوستل پکار دي هغه ته قتل پکار دي چې مولانا حسین علی امام الموحدین رحمه الله تعالی په یو دشتا مېره کې په کوم اخلاص سره او په کوم جړا او درد او فکر سره
هغه مخلصین نمائندگان هغه جانشین تیغونه ولګول چې هغوی د دنیا هیڅ قسم قوت نه یره او خطر او د دنیا هیڅ قسم روب او دا چې هغه زمانه کې هر قسم لستونزې او مقابله وي د خانانو ملکانو وي د حکومت لیکن هغه شيوخ رحمهم الله تعالی په کوم نهج باندې کوم طرز باندې د الله کتاب ورسو سنت رسول الله صلی الله علیه وسلم ورسو نن دا کوستان د سرنو معلم بیان کړي او دارنګي د ملک د بلبل لری لری طرفونو نه نمائندگی کوي دا صرف دا خودل دي چې و شیخ رحمه الله نو ما او تعالی سب کول پکار دي مونږ بس کو هغه نهج هغه طرز قرآن او سنت میشن هغه به د خور لاندې کو هغه به د دنیوي مفاد او اغراض د چا سه اهلی کار جوړیږي هغه به تسنس کو رکو به عزتمندو د خاري او خپل غریوان کې موږ له سوچ پکار دي ضروری ده سبا قیامت کې دا موږ سند پیش کوو قرآن عظیم چې درس خلاصيږي زموږ شيوخ موږ ته سند پیش کوو چې دا کلام موږ د خپل شيوخ د رسول الله صلی الله علیه وسلم نه زده کړی دي اوس هغه رسول الله څنګه را رسول او صحابه کرامو څنګه بیان کړو بحمد الله زمونږه جماعت چې جامع جماعت ته مرکزی حیثیت لري ک انجمن صفای صحابه دي واقعي په دغه میشن کې هغه ډېر قرباني کړې دي او کوي صحابه او ناموس لیکن د دغه د جوړېدو نه مخکې زمونږ شيوخ په دې باندې څومره کار کړی دی کله قادیانت مقابله کوي کله بلی فتنه مقابله کوي انکار حدیث مقابله کوي واحد دا نمائنده جماعت ته چې هر حق سره مرسته کړی دا حق आवाज سره زمونږ علاقو کې نفاذ شریعت چغواله شو زمونږ جماعت هغه کې قربان او شریعت غوښتل زمونږ د دستور یو حصہ ده مونږ دې کې حمایت کوو خو الحمدلله مدغم شوی نو رک شوی نو هغه یو आवाज وو شریعت غوښتل زمونږ مرام او مقصود دی دا غواړو ټیک ته نهج طریقه د هر چا خپل کار دی من پاغي طریقه باندې کوو غواړو چې کوم د قرآن او د سنت میشن دی او د هغې غوښتنه ده طلباو ته ورونو ته دا درخواست کوم خپل علمی مشغله سیوا کوي نن زمونږ حالات بدل شي دي چغې وباسو आवाज کوو دا د میډیا دور دی دا فلان کې دی زمونږ اکابرو په میډیا دعوت نو رسولې لیکن د زړه په دردو که आवाज د پنځپیر نه ته د ګلګیت او د چیلاز غرونه نړولې
چغه ټکې د پنځپیر نو خو نه جواب الله اکبر چغې په ګلګي ته کوستانونو کې والے کې دي دې کارونو لږ کمزوري کو یو پنځپیرې مرګره باو کې با لوی جلسه وا بدعتيان بناستو چې پنځپیرې چنې بخکاره شو په بدعتيانو به خولې رالی کوم لار به خلاصېږو هغه به ودرېد هغه خپل تقریر به د هغه په خوله کې وچېد نن زمونږ ملګري ډېر شی به ناست دي په هغه مجلس کې به بدعات خرافات کېږي سو پر ذکر حلقه لګې دی به ورته ناستي سو په څه کوي دی به ورته ناستي یاره مصلحت دی جنگ جوړیږي او نقصان کیږي دا په دې باندې دا کار شوی دی عزتمندو ځان واقعي پنځپیریان کول غواړي منکرینو که یا به خوږیږو دا بې عزته کېدل نه دي خوږېدل نه دي زمونږ مشرانو لوی لوی مولیان د ګریوانونو نه په تقریر په جلسه کې نیولي او راغورځولي چې شیخ ته کنځل کول په مردان کې ډېر واقعات دي داستانونه دي خو چې مونږه ځان کې هغه جذبه پیدا کو هغه مینه او محبت پیدا کو او د الله د رضا دپاره توحید او سنت د چا دپاره نه منو نن شیخ صاحب دی زمونږ نور مشایخ دي شیخ صاحب دپاره توحید نه شیخ صاحب به نه وي موږ به یو چې یوت موحدین به یو اشاعت به اشاعتیان به یو موږ د قرآن و سنت په دلیل او په حقانیت منلې نه د چا دپاره قرآن کوم آیات چې مخې له راغې رسول الله صلی الله علیه وسلم تعالی وی وایه پیغمبره ای کتاب والو اے د کتاب دعویدارو راشه هغه خبره ته هغه کلمې ته چې برابر زمونږ استاد تربیان عام ته مونږ دعوت دی ورکو اے مولیانو اے پارټو والو تعالوا الى كلمه سواء بيننا وبينكم زمونږ دعوت صدا نور څه نه غواړو الله نعبد الا الله نکو بندگی مگر د یو الله متعزی او تعظیم نکو مگر د یو الله او د الله سره هیڅوک برخیدار او شریک نه ګرځو ننسو بازی بازو لرا کشران مشران لرا په درجه د خدای توب کی رب چاته نه ویو شریعت جوړون کی چاته نه ویو هغه قانون منو چې کوم الله را لګلې دی لا نعبد الا الله دارنګي کدی نه وګرځیدل دای و نه منله وګرځیدل نو وای شهدو بأننا مسلمون مون خو دغه خبر منو چې لا اله الا الله عقیده مدادا نو عمل هم داده حاکمیت بد الله قانون بد الله ازمکه د الله اسمان د الله د بل چا خبره د بل چا आवाज د بل چا چغه پې نه منو بأننا مسلمون موږ د دې تابعدار یو عزتمندو زمون دغه مرام دی دغه مقصود دی الله نه دعاګانې غواړي او غواړو ټول چې الله دې موږ ټولو کې اخلاص پیدا کړي او صحیح معنا چې سبا هغه شيوخ چې موږ ته په قربانو باندې دا خبره رسول ده څنګه چې رسول الله صلی الله علیه وسلم صحابه کرامو ته وی الا فليبلغ الشاهد الغائب حاضرین غایب ته ورسوي دغه نهج باندې په دغه طرز باندې چې موږ د خپل استادانو مشایخونو زده کړه وکړه هغه زده کړه د خپل مناسب هغه مخلوق ته د حق چغه د حق आवाज خبر ورسو اعظم به ان شاء الله کنا ان شاء الله ټول طلباء ته درخواست دی چې یو خو چې دا استادانو مینس کې دا وړي او دا خبره یو ځان د دین ساتو هر استاد د هر مشر قدر کو او د هر چا د هغه د مرتبه حیثیت ګرځو ان شاء الله دنیا کې بم عزتمن یو او آخرت کې بم عزتمن یو الله دې مونږه په دغه باندې قائم دائم ساتي واخر